देखा। ना, घणा बात सुनाओ तन्ने। बात के, बात खड़ा हो जा। खड़ा हो। मन्ने करया के, न्यू तो बता पहले। कसूर है? हाँ। बताऊंगा तेरा। आगे नै हो। बता तो फिर। तू आगे नै हो ले। सो कौन थमे? अरे मन्ने करया के सै, न्यू तो बता दो थमे। तन्ने के कसूर करया है अर के कोनी करया, वो हमने कोनी बेरा। जो हमने ऑर्डर मिला, वो काम हमने कर दिया। बस चुप रह, जो हमने करना था वो हमने कर दिया, फालतू ना बोले, बस आड़े चुपचाप खड़ा रह। भाज ले बेटी, तू भाज ले। बाबू। तुम जा लेण दे। ओए, पीछे हट। अरे लो। बाबू, हाथ किस तरह लगा रखे? खोलो किस तरह तुम? ए, रो, मच्छर माखी हट दे। ले। ए, छोरी, ले। तू? हाँ। तन्ने कर रख्या यो काम? हाँ, मन्ने कर रख्या है, और कौन करेगा? तो मन्ने तेरा के बिगाड़ दिया भाई? तन्ने बेरा ए कोनी के, के बिगाड़या है? मेरा बाप ने 1 साल हो गए थारे गेला हांडदे ने, इस जमीन पे होटल बनाणा है। बनाणा सै तो बनाणा सै। तसली, या जमीन भी तो म्हारे बाप दादा की है, मैं बेचूं कोनी या जमीन। पीसे दे राखे हैं, याद सै के नहीं? तो पीसे 1 साल खातर दे राखे तसली, 2 महीने होए ही तो। पीसे म्हारे, टेम म्हारा, 1 साल में लेवांगे, 1 महीने में लेंगे, वो म्हारा काम सै। ओ, पीछे ना हट। रुपये तो तेरे मिल जाएंगे, पर बात इज्जत की है। मेरे बाप के गिरेबान पै हाथ उठा। छोरी, पाछे नै हो ले, इनका हाथ लगाण की जरूरत ना है। खोलो इसने। बुड्ढी, औकात में। औकात में, छोड़ दे रहा। लाश भी जाएंगी अड़े। छोड़ दे जेपी, छोड़। खोलो इसने। खोल। बाबू। रोणा धोणा छोड़ दियो। सिली, मैं तेरे पैर पकड़ूं, तेरी दुश्मनी मेरे ते है, तो मेरे परिवार ने किम्मे ना कहो। 2 दिन का टाइम दो, 2 दिन में जमीन चाहिए मन्ने, या पीसे नहीं चाहिए हैं, याद रखिए। और समझ गई ना? चलो। बाबू। बाबू, यो किसा न्याय है? गरीब का के कोई कोनी, जो इनके मन में आओगी वो करेंगे। या जमीन तो म्हारी है बाबू, तू बोले क्यों नहीं? आप अपनी जमीन क्यूकर छोड़ दिया? ठीक है। बोल किम्मे। के बोलूं, गरीब का कोई कोनी, फिर के कर सकां हाँ? तू न्यू कितने दिन तै सहेगा? ये तो कदे न कदे आके स्याणा मार भी देंगे आपने। फिर म्हारा कौन? म्हारा तो कोई बात नहीं, रो ना, चल घर में चलांगे, करांगे बात। स्याणा, लगी तो नहीं थारे घणी? किस तरह मारण लाग रहे थे। माणस ना थे ये, ये कसाई थे। कौन से पीसे मांगे थे बाबू के? बेटी, 4 साल हो गए इसके बाप ने पाछे पड़े ने। न्यू कह, या जमीन दे दे मन्ने, या जमीन दे दे। पर मैं भी ने, चाहे कुछ भी हो जियो, चाहे वो मेरे सारे परिवार ने मार दियो, पर या जमीन दूं कोनी मैं। तो बाबू, फिर आपने इसे आदमी ते पीसे लेने जरूरी थे क्या? बेटी, घर गृहस्थी सी है, पीसे लेने भी पड़ जाए, पर इसका मतलब यो कोनी होंदा अक न्यू दादागिरी दिखावा। कोई बात कोनी, चलो घर ने चलांगे। गाम राम भी सै, प्रशासन भी है, कोई तो मदद करेगा। प्रशासन और इन गुंडा का कोई मदद कोनी करे बाबू, और ना कोई आगे ना आवे, क्योंकि ये अपनी दादागिरी चलावे हैं। आज ताई इनकी दहशत का आगे कोई आया बाबू? मन्ने तो कोनी देख्या। अरे इब हम अपनी या जमीन, या हमारी माता, हम इसने क्यूकर छुड़ावांगे बाबू इनते? चिंता ना कर बेटी, जमीन कोनी देवां, और किसे न किसे ने तो आगे आना ही पड़ेगा, आज नहीं तो तड़के। चल करांगे बात गाम में, किसे में तो राम बड़ेगा। घर ने कोनी चालां, पहले डॉक्टर के चालांगे, दवाई दिवावां पहले। के बेरा कितनी चोट मार रखी सै इनने। चल, खड़े हो ले। चल बेटी। गंदे आदमी थे बाबू ये। खड़ी हो ले बेटा। कितनी चोट मारी है आपके। कोई बात नहीं। दया भी कोनी आई उनने। बस रो ना, चल। बस बेटा। बस। माँ, भगवान म्हारे गेल्यां ऐसा क्यों करण लाग रहा? मेरे पापा ने किसे का बुरा करया माँ? कोई बात नहीं बेटी, चल। बाप ने तो कोनी कर राख्या, भगवान तो बुरा करण लाग रहा बेटा। कुछ पिछले जन्म के आ रे कर्म आगे। चल, रो ना लाडो। चल बेटी। राम राम भाई। राम राम। कल गया था मैं उस शीलू धोरै। फिर? खेत में समझाया उसने, 2 दिन का टेम दिया हूँ। एक काम कर, तू नीचे बैठ। तेरे ते कितनी बार कह रखी है, इस गुंडागर्दी में ना पड़े तू, और तू मानता नहीं। सहेली, जिंदगी बर्बाद हो जाएगी ना बातां में। कुछ कोनी हो भाई, अपने काम सैं छोटे मोटे करने पड़े हैं भाई। पीसा का मामला और जमीन का मामला है ना, थोड़े बहुत धमकाने पड़े हैं भाई, न्यू चाले हैं ये तो। सहेली, काम हिसाब सर के ठीक होया करे, और जो काम प्यार तै हो जाए ना, वो लड़ाई में नहीं होया करता। तो प्यार तै समझा देना बहुत दिन हो गए भाई। हमें बेरा है, उस जमीन पे होटल बनाना है, अर बाबू ने कह रखी है, यो काम करना है तो करना है। सहेली, देख, बाबू की मेरी इसे बात पे कोन्या बनती। अरे धक्के तै किसकी जमीन पे बना दोगे तम? अगले की जमीन सै। पीसे दे रखे हैं, पीसे। पीसे देणा नट गया वो? तो दिए भी कोन जांदे उस पे भाई। सहेली, मेरे आगे की बात सै, उसने 1 साल का नाम लेके पीसे ले गया था वो, और तम 2 महीने कोनी होए हैं। अरे के तो डट जाओ। तो इतनी सरियापत बात ना करे उस तै भाई। हमें बेरा है जिसे आदमी में, वे के भले कोनी वे। सहेली, बाबू की जिंदगी लिकड़ गई। और देख, मेरा छोटा भाई है, तने इब भी समझाऊं, ये काम धंधे छोड़ के और तू मेरे काम में आ जा मेरे भाई। इनमें किम्मे कोन धरया देख, और के होटल का के करोगे रे? अरे जब माणस ए नहीं रहेंगे तो होटल के करोगे तम उन होटल का? भाई बिजनेस है, करना पड़े है। तो न्यू करी जा खामखा की बात। मेरा समझाने का फर्ज है, बाकी तू करे तो वो होगा जो तेरे मन में आओगी, बाकी अच्छी चीज कोनी इसलिए। बाबू धोरै फोन कर दे भाई, मैं कह आऊँ, 2-3 दिन टाइम दे के आऊँ। ठीक सै। मैं बाबू धोरै फोन करूँ। और जेपी कित सै? जेपी और बाहर ने बैठे हैं। ये भाई। उनने भी ले गया तेरे गेले? हाँ, गए थे और एकला क्यों जाता मैं? मरवाया होगा तू उनने भी तेरे गेले। अरे वो पराए सैं, उनकी जिंदगी क्यों बर्बाद करने लग रहा है? कोनी, अपने हैं भाई वे, जिदे मेरे गेले गए थे, मेरे गेले मरण ने तैयार सैं। तम तो कुएं में पड़ोगे, उन्हें भी गेरोगे के? कोनी गेरदे, इसा काम ना करां हम। कोई गलत ना करके आए। सहेली, इस काम में ना तो मैं थारे गेले, अर ना मैं बाबू ने कहूँ, कल ने थारा किमे हो भी गया ने, मैं थारे साथ कोनी, मेरी ओड़ तै तम कुएं में पड़ो, झेर में लिकड़ो। तू म्हारा साथ ही रहेगा, हमें बेरा है, तू कहे किमे सै अर तेरे मन में किमे सै। कोई बात कोनी सहेली, टाइम बतावेगा। मैं हमेशा सत्य के साथ खड़ा रहा और उसे के साथ रहूंगा। मेरा चाहे सगा भाई भी गलत करेगा ना, तो मैं गर्दन काटने तैयार रहूंगा। हरिश्चंद्र ना बने भाई, समझ गया? मानना कोनी है। और बाबू बेरा ना के करके छोड़ेगा। जेपी। भाई नाना। मैं थारे धोरै आऊं था यार। के कह दिया तने सहेली तै? मैं के कहूं था, एक चीज बताओ, तम भी कल उसके गेल गए थे, मैंने उसको पूछी थी। हाँ। अच्छी चीज नहीं है। देख, वो तो मेरा छोटा भाई है, समझदा नहीं। तम उसके दोस्त सो, उन्हें समझा सको भाई, के अच्छा है और के नहीं हो। तो भाई गलत के करे वो? अरे गलत कोनी, किसी के घर ने घुस के तमने धमकी दे के आओ, ये अच्छी चीज? भाई किमे गलत कोनी, हमने रपिये मांगे थे उस पे। कानून सब खातर बराबर सै। जब कल ने किमे हो गया ना, तम भी उतने ही गुनहगार सो जितना सहेली, जिंदगी बर्बाद हो जाएगी जेपी। और छोटे, तेरी जिंदगी शुरू हुई है, और शुरू होने तै पहले इसने खत्म ना करे। तेरा दोस्त सै, तू भी समझा उसने। भाई मेरी बात सुन, किमे बात कोनी, अगर सहेली मरेगा ना तो मरण तैयार सां उसके लिए। अच्छी शिक्षा तेरे समझ में आवे कोनी, लेकिन इस चीज का रिजल्ट न्याऊ है जेपी। अरे दुनिया बर्बाद होगी इस बदमाशी में, तम के लोगे रे? एक बात तने समझ कोनी आवे, सहेली क्यां तै कर रहा है, वा जमीन बढ़िया है, उड़े बढ़िया होटल चलेगा। जै काल ने सिल्लू थाना में चला गया और थम भीतर पां मारोगे, उस होटल का के करोगे? किसका काम आओगा वो? इसा कुछ ना होवे, बुरी ना सोचा करो। और जो धमकी तम दे के आए हो ना, जै सिल्लू का कोई और भी कोई मर जाएगा तो नाम थारा आओगा ही। भाई नाना, मेरी बात सुन, चाहे सिल्ली कित्ते जाओ, उड़े हम जावांगे। वो मरेगा तो हम मरण ने तैयार सां, वो जीवेगा तो हम जीण ने तैयार सां। जेपी, मेरा समझाण का फर्ज था, मन्नै वो समझा दिए, लेकिन ना तो तेरे समझ में आवे, ना उस सिल्ली के समझ में आवे। मरोगे, थारा अंत यो है। भाई, थम चिंता ना करो, जो होगी ना, देखी जागी। अरे भाई नाना, दोस्ती कर राखी है, दोस्ती नू पीछे ना हटां हम। मेरा समझाण का फर्ज था जेपी, समझा दिए। बाकी कृष्ण बरगे दोस्त बणो, कर्ण बरगे नहीं। भविष्य का बेरा तमने सारा है, लेकिन थम मानो कोनी। भाई, तू समझदा कोनी, बहुत गंदे आदमी है। ठीक है जेपी, मन्नै मेरे अपने का बेरा है, थारा बेरा है, उनका बेरा है, कौन किसा। ठीक सै, मेरा समझाण का फर्ज था, समझा दिए। थारी मर्जी, थमने के करना है। ठीक सै। ठीक सै। तो हमें कदे शिकायत का मौका ना दे आपने। भविष्य में एक दिन याद जरूर करोगे, अक भाई समझावै था। ठीक। रोबिन, आज आप ही चलना ही पड़े। चल। गुंजन। हाँ माँ। तेरा बाबू सवेरे गया था अर सांझ होगी बेटी, इब तक भी ना आया। फोन करके देख ले। माँ, डरै क्यों तू? मेरा बाप शेर सै, आई समझ में? मन्नै घणे फोन कर लिए, फोन स्विच ऑफ आण लाग रहे। बाबू आ ही जाएगा थोड़ी देर में, माँ। तो बेटा पूरा दिन गया, ना दिन में बात हुई, ना न्यू बताई। भूखा तिसा आया, किस तरह के सै? बेरा कोनी बेटी, मेरा जी घबरावै सै। माँ, तू टेंशन क्यों ले रही है? तेरे धोरै हूँ ना मैं, अर तू नू हिम्मत तोड़ेगी, पर मेरा क्या होगा माँ? ना बेटी, हिम्मत ना तोड़ बेटा, न्यू ना कर। बाबू, कित जा रहे थे? फोन क्यों स्विच ऑफ आया आपका? बेटी, फोन की तो बैटरी डेड होगी, चार्जर मैं ले गया कोनी। देख्या माँ, मैं कहूँ थी ना। स्याणा, के रहा? के रहा बता, गरीब आदमी का के रह सै? ना तो किसी ने भी, कोर्टां में, थाण्यां में, सारे धक्के खाए हैं। गरीब की कोई सुणनी है कोनी। यह बात तो स्याणा हम थामने समझावां ना थे, कोई किसे का कोनी। आज जिसके धोरै दो आने सै ना, उसे की सुणाई सै। वा बात तो ठीक सै माँ, फिर होया के है, वो तो बताओ अब। बेटी, होणा के था, किमे कोनी होया। मैं तो है ना, ये भी शीशी ले आया। बाबू! ना बेटी। पागल हो रहे हो क्या आप? पागल कोनी हो रहा बेटी मैं। सुण तो। के सुणूं? ये बेटी यो इलाज सै, इसने पी के ना अर रात नै आप सारी जान दे देंगे और कोई चारा कोनी रहा। गुंजन के बाबू, के बोलण लाग रहे तम ये? तो ठीक कर रहा हूँ मैं। गुंजन के बाबू, आपने या सोच भी किस तरह ली? कायर आदमी मरया करे हैं, सौ सोल्यूशन लिकड़या करे इस बात के। स्याणी, मैं जिंदे जी अपनी इज्जत की खराब माटी होंदी कोनी देख सकदा। मेरे पर कोई चारा कोनी। चारा क्यों कोनी बाबू? इबे तेरी बेटी जीवै है, तू सब किमे मेरे ऊपर छोड़, अर फिर देख तू तमाशा। मेरा बाप कोनी मरै, मरेंगे वो। अर इतने मैं जीऊँ ना बाबू, इतने तेरा कोई बाल बांका नहीं कर सकता। बेटी, रुक जा। जी मैं किमे नहीं कर सका, तो तू के करेगी? कोई बात ना बाबू, तू न्यू सोच लिए कि तेरी बेटी मर गई। ना बेटी। स्याणा। गुंजन ने रोक ली छोरी ने। ठीक कहण लाग रही। अर दिन ही तो गया है, रात तो पूरी पड़ी है ना। अपनी बेटी पे भरोसा कोनी तमने? भरोसा तो सै, पर अपनी तकदीर पे भरोसा कोनी। अपनी जामेड़ी है वो। चंपा, तू चिंता ना करे, बस तन्ने जो कही है ना, वो काम न्यू ला ले, तेरा हो गया। सुखी, मन्ने तेरे ऊपर पूरा विश्वास है, तू ए यो काम कर सके, जदे तो तेरे आगे कही है, नी मैं क्यों कहूँ यार। तेरे खातर चंपा, मैं जान देण नै भी तैयार हूँ। न्यू कहेगी ना, अगर रेल तले कट जा, मैं भाज के आगे हट जाऊंगा। जान कोनी देणी, जान देके तू के करेगा, मैं कित लागूंगी? अरे ये तो कहण की बात है, मैं कौन सा सच्ची मर गया? अच्छा? मैं देखूंगा कि तू के सोचेगी, भी न्यू कहे बात से। झूठ बोले फिर, न्यू देखणा चाहवे मैं तेरे ते प्यार करूँ कोनी। तो फिर मेरे ते प्यार कोना करदी? बहुत घणा, सोच भी कोनी सकदा तू। बावली, या तो तू ना सोच सकती कि मैं तेरे ते कितना प्यार करूँ। सच्ची? हाँ, तेरा यो सपना है ना, ये भी तेरा नहीं, मेरा भी सपना है। अर तू न्यू चाहवे है मैं उनकी गैंग में शामिल हो जाऊं, न्यू ला ले, हो गया। चाहूँ कोनी, होणा है तन्ने शामिल। अर जो सी बात कही है नी, वे ध्यान में राखणी है। बस तू चिंता ना करे, न्यू हांसे बोले जाइए मेरी गेला, मेरा जी लाग्या रहेगा। अच्छा, और बता। और क्या बताऊं? ओए भाई, माचिस है के? ना भाई। कित जा भाई? मैं तो बियाणी जाके आता। बियाणी का है? तो फिर देखी मैं। हाँ पहलवान, मान गए। बहुत मत हो। साला नाटै है, माचिस कोन्या। ले चंपा, शुरुआत तो दी हमने कर। इब आगे अगली कार्रवाई देख तू। अरे कड़े मर गए दोनों के दोनों। जेपी भी ना आया, ना वो छोरा आया। टेम दे राख्या था सिल्लू ती, टेम होंदा जा। सिल्लू भाई, राम राम। राम राम भाई, राम राम। कौन है? ठीक हो भाई साहब? ठीक सूं मैं तो। थम कौन भाई? मैं रोबिन की बुआ का छोरा हूँ भाई साहब। अच्छा। हाँ, वो रोबिन की थोड़ी तबीयत खराब हो गई थी, उसका मोती झारा हो गया। मैं बोला, तू आराम कर ले। बोले, ना भाई, सिल्लू भाई धोरै जाणा जरूरी है। मैं रहा, मेरा होंदे मां तू के करेगा? फिर मैं आ गया उसकी जगह भाई साहब। के काम है बताओ, काम बताओ। तेरे पे विश्वास क्यूकर कर लूं भाई? भाई साहब, रोबिन का भाई हूँ मैं। जितना वो आप खातर मरण मिटण नै तैयार था ना, मैं उसकी खातर, उसकी खातर के, मैं आपकी खातर मान लो, उसकी खातर भी, आपकी खातर, दोनों खातर के तीनों जान झोंक दूंगा। एक बार बरत के देखो, काम बताओ मने। आज ही बरत लूंगा, आज ही है काम मन्नै तो। हाँ बताओ भाई साहब, के करणा है, तैयार हूँ। बताऊंगा, टेम आ गया, चलांगे। चलो भाई साहब, गाड़ी काढूं के? ना, काढ रे जेपी। सिल्लू, सिल्लू, बाहर निकल। के करणा है जी? सिल्लू, न्यू बोल। सुणो के जी, आइयो एक बार। ठाडू बोल ले, जी लिकड़ रहा है। तो बस सुणदी कोनी तने? 2 दिन का टेम दिया था, तेरा पूरा हो लिया। ले, साइन कर इस पे। बस, इसा देख, पीसे बणे कोनी, और वो टेम दे तो तेरी मर्जी। बस जमीन तो मैं कोनी कर सकता तेरी। 2 दिन का टेम दिया था ना, फालतू टेम कोनी मेरे पे। सिल्लू बेटा, हाथ जुड़वा ले, कोई बात कोनी, दादा की जमीन सै, और थमने जमीन ने तो लेणी है, घणी पड़ी है, पीसे दो और जमीन ल्यो। ए, चुप! बे ना करे। शाबाश ओके। बस पैर पकड़वा। अरे ओ बूढ़े, जरूरत कोन्या। तेरे ती कही थी 2 दिन, तो 2 दिन, फालतू नहीं। समझ्या? साइन कर। ना, ना, ना करे। बूढ़ी, जान है तो जहान है। साइन कर इस पे। स्याणा, छोरी न्यू कह के गई थी, अक बाबू तू देख, पूरी रात चली गई, दिन लिकड़ आया, किमे भी ना होया। राम गाम के कोई, सारे मर गए के हमारा नाम के कोई तो बचा लो आप। गाम राम, जित चौकी खड़ा हो गया ना, उड़ै गाम राम के परिंदा भी पर नहीं मारे। सारी बात समझ में? अरे भाई साहब, ये बूढ़ी ने मार दो तो। ना, ना। ये बूढ़ा कोडा कोडा साइन करेगा फिर। शाबाश, ओके, भरोसे लायक माणस है तू तो। और तू साइन कर दे। जमीन चाहिए तो चाहिए मने। ले, इतना जुल्म ना करे। मैं तेरे बाबू तै बात कर लूंगा। मेरा बाबू तै? और तू बात करेगा? इतनी हिम्मत सै तेरी, हैं? मने जमीन चाहिए तो चाहिए, साइन कर। कोन्या करता साइन। ले, ले मार दे इस तै, ले मार जान, ले मार गोली, ले मार गोली, पर जमीन कोनी। चला, चला बंदूक। बचाओ। बाबू। बाबू, तू ठीक तो है ना? रे, साइन करने पड़ेंगे। कर दे साइन इस पे। साइन करे। मेरा बाबू साइन कोन्या करे। राजेश, पकड़ ले इन्ने। राजेश। बूढ़े कंधे रे मेरे, मेरे ऊपर भी कुर्सी है। हाथ बंध रहे, पर तू तो कानून का रखवाला है ना राजेश। अगर तू न्याय नहीं करेगा तो और कौन करेगा? देख, मेरा बाबू बहुत मजबूर है और मेरी माँ, म्हारे पीछे कोई सहारा कोनी राजेश। कानून का रखवाला हूँ, लेकिन मेरे ऊपर भी किसी का हाथ सै, और जो थाना चाल रहा है ना, वो इनकी मेहरबानी है। इसने रक्षक बना के लाई? ये भाई बात सुन। राजेश, सरकार के सहारे कानून चाल रहा है, इन कुत्त्यां के भरोसे नहीं। अर तन्ने बेरा है, मैं तो अपने माँ बाप ने भरोसा दुआ के आई थी कि तू मेरा साथ देगा, अर तन्ने भी कही थी कि गुंजन, मैं तेरी गेल खड़ा हूँ। तो राजेश, न्यू पीछे ना हटे, मेरा बाप मर जाएगा अर म्हारी तो आखिरी उम्मीद तू है राजेश, तन्ने म्हारा साथ देना पड़ेगा राजेश। गुंजन, तेरे के लिए मेरी पूरी सहानुभूति है, लेकिन तो दिखा दे सहानुभूति, ले जा इन्ने पकड़ के ने। दिखा तो न्याय कर दे। यो न्याय कोनी राजेश, ना यो न्याय कोनी। मेरा बाप एकला। अरे भाई साहब, रहने दो ना, इसने तो मैं संभाल लूंगा, कुत्ते हैं ना हम। गुंजन, मन्ने माफ कर दिए, मन्ने मेरी कुर्सी बचानी है। राजेश, गलत कर रहा तू। बेटी, मैं कहूँ था ना, यो कानून भी किसे का कोनी, गरीब का हक में कोनी बोले, यो भी पीसे आळा का है। अरे ओ बूढ़े, घणे चोचले मत करे, ये पड़े कागज, इन पर साइन कर दे चुपचाप। चोखे, सांझ तक का टाइम दे दिया इसने, फिर भी न्यू है, थोड़ा हिसाब किताब कर लेगी सांझ तक भी, और बुला लेगी इन्ने। सांझ तक का टाइम सै बूढ़ा, समझ गया ना? सांझ तक का, नहीं कल सवेरा म्हारा होगा, समझ गया? चल चोखे। चलो भाई साहब। अरे छोड़ दे, जान तो मारेगा के बीच में। आजा, समझ जा। चल बेटी। कित चालूं बाबू मैं? कित चाल? कित चालूं मैं? सरकार भी इनकी के, सब कुछ इनका बिक गया बाबू, सबके में। आज मेरी इज्जत के भी गाहक हो गए, एक जमीन के मारी। बेटी, मन्ने तेरे ते कही थी ना, अर वा बोतल मैं न्यू ए ले आया था। अपने और कोई चारा कोनी। ना बाबू। एक वो ही साथ देगा अपना। न्यू कोनी मरां हम, हम डर के कोनी जिए कदे। और आज ये हमने म्हारे घर तै काढे, न्यू कतई डर के जावांगे? बेटी। तेरी बेटी शेरनी है बाबू, आड़े रहांगे, लड़ांगे और मारांगे। पर बाबू, तू चिंता ना करे, अर इज्जत पे आँच नहीं आओगी। हम तीनों एक होकर ना माँ, हर चीज का सामना करांगे, है ना माँ? हाँ बेटा। ठीक। बस बेटी। बस। भाई साहब, रुको एक बार। आड़े खड़्या है? हाँ। हाँ, बोल। मैं कहूँ भाई, हाँ। देखो, अति जो है ना, वो अन्याय वो है, उसका परिणाम बहुत खराब लिकड़्या करे। तू मन्ने ना समझावे। अरे मैं तेरा, बता। मैं तेरा अपना हूँ, ज्यां तै समझाण लाग रहा हूँ। या छोरी ऊपर ती जा रही है और मेरे ऊपर तो डराऊंगी ना, तो मन्ने कार्रवाई करनी पड़ सके है। थानेदार, अपनी कुर्सी बचा ले। जै तेरे ये लक्षण रहे ना, तो तेरी इज्जत बचनी भी औखी हो जाएगी। देख भाई, मैं थारे ते भी दूर कोनी, लेकिन बात ने जमा इग्नोर किस तरह कर दूं, थाम भी सोचो किमे। वो तन्ने सोचनी है, यो सोचण साचण का काम म्हारा कोन्या, जो म्हारा काम था वो हम करके आवां। तू तेरा काम कर, समझ गया ना? चलो ठीक है। चल। अरे सुणे, जो कहा है ना, समझ जाइए। ठीक है। आ जाओ, आ जाओ। राजेश, किस तरह आणे हो गए? आणे किस तरह होए? गुंजन गई थी थाना में, जिब आया था मैं तो। ये उरै आके देख्या तो अपने भाई आ रहे थे, गेली उसके दोस्त थे। कि मैं कौन से कुएं पड़ूं? न्यू ना पड़ा तो कुआ, न्यू ना पड़ा तो झेरा। ये बात बताओ, मैं क्या करूं? करना के राजेश है, कार्रवाई कर, कानून का रखवाला है, जब आप कार्रवाई नहीं करोगे तो कौन करेगा? मैं कार्रवाई कर दूंगा रे, लेकिन मन्ने आप दिखो थे। राजेश, एक बात का तन्ने अच्छी तरियां बेरा है कि मैं हमेशा सत्य के साथ खड़्या हूँ, गलत के साथ नहीं। अरे मैं 20 बार समझाया मेरे भाई तै, लेकिन वो कोनी मानता। लेकिन आप लोगों के पास पूरी ताकत है, कानून की शक्तियां हैं, उन्हें यूज करो। अरे कब तक दाब में रहोगे? मैं बताऊं, जिस टाइम कानून का डंडा उनके आओगा ना, उस टाइम आप ना बदल जाइयो। आपने पता है, जिब अपना दर्द हो ना, तो खुद के चोट लग जाया करे। राजेश, तन्ने मेरा बेरा है, अगर मेरा भाई है, गलत करेगा ना, मैं खुद गोली मार सकूं हूँ, लेकिन समाज गाली देगा उस चीज ने कि भाई ने भाई मार दिया। लेकिन जब बात कानून की आवे है ना, कानून कुछ भी कर सके है, और अगर गलत मैं करूँ ना, तो मेरे ऊपर भी कार्रवाई होनी चाहिए। भाई साहब, मैं अंधेरा में था, लेकिन आपने जो मार्गदर्शन करया है मेरा, मेरी आंख खुल गई। ये मैं जाणू, मेरा काम जाणे। काम नहीं, कोई भी जरूरत पड़े ना, इधर आगे खड़्या हूँ, थारे साथ खड़्या हूँ, कानून के साथ खड़्या हूँ मैं, लेकिन मन्ने भाई कोनी चाहिए, मन्ने न्याय चाहिए। अगर गलत हो रहा है ना राजेश, तो कार्रवाई बने है, करो। अरे किसी गरीब ने ना मारो, नाजायज नहीं फंसना चाहिए। अगर गलत है तो सजा दो। बिल्कुल ना घबराओ, दूध का दूध और पानी का पानी कर दूंगा। ठीक सै राजेश, मन्ने यही उम्मीद सै और कानून पर पूरा विश्वास है कि कार्रवाई होवेगी, लेकिन सत्य और निष्ठा के साथ। बिल्कुल चिंता ना करो, जो बात सै ना, वा ही रहेगी। ठीक सै राजेश भाई। हाँ, ठीक है सर। मन्ने तेरे ते इतनी खुशी की बात बताई, तू इब भी राजी कोना। शौकी, काम तो तन्ने बढ़िया कर दिया, फिर थोड़ी सी कसर रहगी। समझ गया मैं, इस कसर ने भी मेट देंगे, बस मन्ने थोड़ा टाइम और दे दे। अच्छा। फिर देख। फिर तो दिल नी कती खुश हो जाएगा, जमा राजी हो जाऊंगी मैं। बस तेरा ही दिल खुश चाहिए, और तो भाड़ में जाओ दुनियादारी। इतनी तो उम्मीद है तेरे ते, जो काम कहूं नी पूरा करेगा। अरे मैं तेरी खातर एक जान नहीं, 1000 जान भी ले सकूं। आई बात समझ? जदे तो तेरे ते प्यार करया, नी दुनिया में तो छोरे भतेरे थे, किसे कानी लखाऊं के मैं? तो फिर मन्ने दुनिया में लावेगी? मन्ने दुनिया कद कही है? तू तो न्यूए नाराज होवे। नाराज ना होता, बस इब तू और खुश होने की तैयारी कर। आज तो मैं बहुत खुश हूँ। इस खुशी में थोड़ी पार्टी हो जाए। फुल, के खाणा चाल? तन्ने बेरा ही है के चीज पसंद है मन्ने। चाल भी। चल, बातां में टेम ना काढे। इस पे माचिस नहीं मांगदा, लांबा ठाडा डेढ़ है, जान तो मार देगा जे इसकी पटपेड़ी में फंस गया तो। हाँ तो भर ली, पर यो काम होगा क्यूकर, यो नहीं बेरा। देखी जाएगी भाई। चाहे तो बाबा रेल में, अर चाहे बाबा जेल में। अरे कित रह गया? ये नाज के पाछे लाग्या रे सरिया ने। शौकी। आ जा। आगे। के कर रहा था? के करूँ था? रोटी की तैयारी थी। आराम तै। मन्ने बेरा नाज के पाछे लाग्या रे, ले। ओ। या ले, पैग शैग कोनी के? पैग का भी जुगाड़ कर रखा, लेके आओ छोरा। ओ। देखिए, खैंच के मार, इसके तो मंदा मार है ना, ये थोती है बीच में दया। के भर रखा है इसमें? कुछ ना भर रखा, घूंट मार के देख, मीठी लगेगी। होया किमे भरा भरा? हैं? भरा भरा होया किमे? बहन के दिन ने जिंदगी खराब कर रखी तुमने। ओए। एक और गया, ये बच गया एक साला। डांगर है डांगर, पसीने आ लिए। हाँ जी, नहीं, कल आणा है ना आपने, ऐसे कैसे बोल रहे हो आप? चलो ठीक है, मैं करता हूँ आपके पास थोड़ी देर में। राम राम चाची। राम राम बेटा। और ठीक बेटा? बस बढ़िया चाची, किस तरह हाल है? बस बेटा, उम्मीद लेके आई थी। उम्मीद चाची मेरे ते? और बेटा, और तो हमने कोई दिखदा भी कोनी, ना तो इस गाम में अर ना कोई पड़ोस में। मतलब चाची, समझा कोनी मैं। मतलब तो यो है कि गरीब का कोई साथी कोनी, और आप ते आस करके आया कि आप हमारी मदद करोगे। गुंजन, मदद मैं कर देंदा, लेकिन ये मेरे बस की बात कोनी। अर चाची, एक चीज बता, थमने यो ही आदमी पाया पीसे लेने ने? अरे जो अपना बेटे का कोनी होया, वो थारा कड़ तै? अर इस चीज का तन्ने अच्छा खासा बेरा है। मेरा बाप ने 10 साल पहले काढ़या था, सिर्फ यो है कि मैं उसके गलत रास्ते पे कोनी चाल्या। अर मेरे भाई ने समझा समझा मर गया, लेकिन कोनी समझ में आंदी। वो उस मेरे बाप वाले राह पे है। लेकिन चाची, मेरे चाचा ने समझनी चाहिए थी कि तू किस आदमी पीसे ले। बेटा, मैं पड़ के थोड़ा लिकड़्या जा, और किसे का माथा पे थोड़ी लिख राखी है। पीसे लेवांगे तो यो जमीन ना हड़पेगा म्हारी ना। एक बात बता, अगर बात जमीन की होती ना, तो मेरा बाबू हंसते हंसते देते, कोई मनाही नहीं थी। पर बात ही तेरी इज्जत पे है। गुंजन, समझूं मैं थारी भावनाएं ने, लेकिन मैं कुछ नहीं कर सकता। वह मेरी कोनी मानदे, मैंने सब किमे करके देख लिया। हाँ, रास्ता बता सकूं हूँ, मैंने खुद ने भी कोशिश करी है, लेकिन मैं थमने या श्योरिटी नहीं दे सकता कि मैं थारी किमे मदद कर सकूं। हाँ, मेरी तरफ तै कोशिश पूरी है। और टेंशन ना ले, इस गांव की भाण बेटी की इज्जत मैं अपनी इज्जत समझूं, और उसने बचाने की मैं पूरी कोशिश करूंगा, चाहे उसमें मेरी जान क्यों ना चली जा। अगर आपने साथ नहीं दिया ना, तो मेरा बाप मर जाएगा। देख गुंजन, यो काम ना करे, तेरा बाप ने हम कोनी मरण द्यां, लेकिन थमने भी थोड़ा समझना पड़ेगा। और एक चीज बताओ, कमी एक मेरे बाबू की भी नहीं सै, चाचा की उतनी है जितनी मेरे बाबू की। जब 4 साल तक थारी इस जमीन के पीछे पड़ रहा था, तो उसने पीसे लेने की जरूरत थी? बेटा। तो दुख सुख में तो भाईचारा ही काम आया करे। गाम मर गया था के भाईचारा खातर? मेरे धोरै भी आया था चाचा, लेकिन मैं नट गया था, तो मेरे धोरै कोनी। मैंने कही थी, भाई जाके तू राहुल पै ले ले, किसी और पै ले ले, लेकिन ना, उनने ये पाए। बेटा। घाट नहीं है चाचा भी। पूरी कोशिश करांगे पैसे देने की, फिर कोई जतन बता दे। चाची, जतन बताने का कोनी, जतन करूंगा। थम घरां चालो, जिसी मेरे तै बनेगी ना, मैं टेम पर पहुंचूंगा और थारी मदद करूंगा। लेकिन अगर जब मेरे तै भी पानी ऊपर जा लेगा ना, तो चाची हाथ जोड़ू हूँ, देख, फिर मेरे पे भी किमे नहीं। ना बेटा, न्यू ना कर, मारे जावांगे हम तो जीते जी, मरण में तो कोई काची ना रह रही। उस भगवान पे भरोसा रखो चाची, और किमे कोन्या। आ जाओ। देख, मेरे बटिया ने के करया, उनके गेल्या मैं भी बदनाम हो रहा। खून तो उनने का हूँ, ये गाम ना थोड़ी मेरा है। गलत करण लाग रही। रे जेपी, जेपी, रे कित मर गया? किसने रुक्के मारण लाग रहे हो भाई साहब? सुखी, अरे जेपी ने मारूं, ताला बंद लागे जा रहा है। आड़ै जेपी कित पावै था इब? जेपी कित मर गया वो? 9 तै 11। के हो गया? बेरा ही नहीं आपने? मन्ने के बेरा भाई, कल तो अपने गेल था। जेपी एक छोरी तै प्यार करया करता, आड़ै कॉलोनी में रहे, अर मेरा हिसाब तै उसने लेके ने उठ गया। इसी बात होंदी सुखी, मन्ने बताओ और भाई जेपी। बताओ भाई साहब, इसे गुंडे पाल राखे हैं, उसके तो कारनामे का आपने बेरा ए कोना। कोदा मजाक देख्या? मैं क्या ज्यादा भाई, मैं तो छोड़ राख्या जेपी और पे। छोड़ राख्या तो गोदाम में कुछ कोना, आधा गोदाम साफ कर राख्या है। पंखे भी तार के बेच दिए काके ने। के सुनाओ, तुमने खबर है? सच्ची कहूँ भाई साहब, ना जदी चालो, चाल के देख लो। JP, JP. चल, चलांगे। जल्दी कोना, आ जाओ। यार, इसा काम तो नहीं करना था जेपी ने। तो तेरा मामा छोरा था, चिंटू था, के था, आया कोनी के? वो भाई साहब करड़ा बीमार हो रहा है। पानीपत धोरै एक गाम बताया कि ये गाम है, उड़ै झाड़ा लावां मोती झारा का, उड़ै चल्या गया। अरे ठीक सै, उसने तै तो भेज दिया, जेपी भी फुर्र हो गया, वो भी फुर्र हो गया। भाई साहब, मैं रहा, के करना काम बताओ ने। चल आ जा। गोदाम में चालो पहले। के देखे, ये इतनी पढ़े ना? पढ़ लिए। ये सील दिए हैं। दिखे वो तो मन्ने। सीलों पे इनके साइन करवाने हैं। और तन्ने भी यो काम करना है। मन्ने के काम करना है? ये कागज आधा घंटा में मन्ने मेरे नाम पे चाहिए। अच्छा, हो जाएंगे फिर, क्यों चिंता कर रहे हैं? हो जाएंगे नहीं, हो जाने चाहिए। ले फिर, मन्ने बेरा था, वो सिल्ली नी, घणा तेज आदमी है। वो इतना ही भीतर तै काला है, इतना ही बाहर तै। तो ये कागज पहले ही तैयार करवा लिए मन्ने। पकड़। अरे वाह, सिल्ली के, तू तो राजधानी एक्सप्रेस तै भी तेज लिकड़ी। बनना पड़े, के करां, दुनियादारी है, न्यू रहण कोनी देवे। दुनियादारी इन ते ही राख देंगे। ये मन्ने बेरा के करना है। ठीक है, तन्ने शाम ने मिलूं फिर मैं। पूरी लगन तै काम करिए, कोई चूक ना कर जिए। तू रही, मन्ने क्या ही टेंशन है। मैं तो हूँ तेरे गेल, जदे तो यो काम बनण लाग रहा। बस फिर, इब तू तमाशा देख। ठीक है फिर तो, चला। पी ले इसने दो। चल। इसका क्या करांगे? इन्हें पाड़ के बगा दे। आजा। हाँ भाई साहब, किस चिंता में हो? राजेश, आ गया? हाँ। राजेश, जिस तरह चाहूँ थे, सारा सौदा उसी तरह हो लिया। फिर? और ईब बस सिल्लू की छोरी और उसकी घरआली आई थी कल, के मदद करो, कल शाम तक का टाइम है। लेकिन पता नहीं, एक अलग सी बेचैनी हो रही है। क्यों हुई बेचैनी? कुछ अप्रिय घटना लग गई इस बीच में कि मैं गलत तो नहीं हो लिया। ते मैं आपकी बात समझा कोनी, किस तरह गलत हो सके है? आप ही अगर जावां, हाँ। मौका पूछण तै पहले अगर सिल्ली ने किमे उनके गेला कर दिया, तो आप के करांगे? देखो, अपन टाइम पे पहुंचना चाहिए, गलत हो जाए फिर तो। देखां, फिर भी कोशिश कर, सूझबूझ तै के सब ठीक रहा। चलो, जो इस तरह आप आदेश दे रहे हो, उस तरह मैं कर रहा हूँ। बाकी आप कहोगे चेंज कर दो प्लान, तो मैं चेंज कर दूंगा। ना, प्लान अभी तक सही चल रहा है, इसे चलने दो। क्योंकि ना तो देखो, कानून तै जो भरोसा था ना, वो कायम है हमारा। विश्वास तो देख करना पड़ेगा अपन कानून पे। असली मुजरिम तक हम पूछ लिए, लेकिन अब भी थोड़ी सी कड़ी बाकी है और कानून पर हमने पूरा भरोसा है। भाई साहब, सारी बात ठीक सै, लेकिन आपने एक बात का बेरा है, इस बीच में दो मर्डर हो लिए। मर्डर? मर्डर किसके हो गए? रोबिन उर्फ चिंटू और जेपी के। दोनों के मर्डर हो गए? हाँ, हाँ, आपने पता है कोनी? ना राजेश, इस बात का तो उन्होंने कोनी बेरा था। इसका मतलब शातिर कोई और भी है। देखो, तहकीकात चल रही है, ढूंढ के छोड़ांगे। अरे इस हिसाब से राजेश, अगला नंबर सिल्ली का है। या तो स्याही पड़ी दिखे है, इसमें के शक है? राजेश, सारी बात ठीक सै, लेकिन मेरा भाई मन्ने इतना बड़ा दोषी कोनी लगता कि वो मर्डर कर दे। इसा कुछ करया नहीं उसने। देखो, वो बदमाश है, लेकिन इस लेवल का कोनी। भाई देखो, आपका भाई है, आप उसने बहुत बेहतर तरीके से जाणो हो। हो सके है भाई अपराधी कोई और हो, नाम उसका लागण लाग रहा है। सारी चीज ठीक सै। ये भी एक काम कर, मेरे कहने तै अपनी जो तहकीकात सै ना, उसने तेजी करके इस जड़ तक पहुंच। और जो यो मामला सिल्लू वाला चल रहा है, इसने टाइम तै पहले सुलटा लिया, नहीं तो या चीज किते भी और भी घट सके है। जरूरी कोनी सिल्ली अगर टारगेट हो, कोई और भी हो सके है। चिंता ना करो भाई साहब, जिब तक यो मामला सोल्व नहीं करूंगा, इतना में नींद नहीं आओगी। तो राजेश, जिस तरह कही है, उसी तरह टाइम पर पूछिए। ठीक। मन्ने कानून पर पूरा भरोसा है, मैं टाइम तै पूछूंगा तो तम मेरे तै पहले मिलने चाहिए। भाई साहब, कानून आपके भरोसे पूरा खरा उतरेगा। ठीक सै राजेश। ठीक। ये तो टेंशन की बात है भाई। और सिल्ली ने बेरा है कोनी बेरा, उसने कोई जिक्र भी कोनी करा, उसके दोनों दोस्तां का मर्डर हो लिया। पूछूं सै कि स्याणी, पीस्यां का तो कित्ते भी राह कोनी घल्या, यो करां तो करां के? स्याणा, थम सोच ना करो, सिल्ली के भाई धोरै गए थे हम, संदीप धोरै, अर वो जरूर मदद करेगा अपणी। अरे सिल्लू। ले कागज, साइन कर। शौकी, मन्नै जिब भी कही थी, मैं साइन कोनी करूं, पीसे दूंगा, अर पीसे नै मन्नै अर्धा कोनी। वो टेम जा लिया। साफ सीधी बात या है, या तो साइन कर, ना तो या छोरी, तन्नै चूज करणा है। स्याणी, मन्नै है ना, जमीन तै ज्यादा मेरी इज्जत प्यारी है। इज्जत प्यारी है तो साइन करना है, ले। ले। ना बाबू। ना बेटी, मन्नै इसी जमीन कोनी चाहिए। फिर बाबू, अपणे तो कुछ भी कोनी बचा। ये जमीन का टुकड़ा ही तो है बाबू। बेटी, इज्जत बनी रहेगी ना, जमीन और आ जाएगी। तो कोई बात ना बाबू, यो मेरे गोली मार के सारा खेल खत्म कर दिया बाबू। रहने दे, जमीन नहीं देनी बाबू। ना बेटी। ना बाबू, माने कर तू। ना। बाबू तो मनाणा आवे। ले शौकी। वाह। अरे वो तो चले जा, मन्नै देखना चाहिए बस। या हुई ना बात। सिल्लू, जा बूढ़े, कच्चे काट। शौकी, इब चल्या जा उरे तै बस। हाँ बस, तो फिर करवा लिया काम, तेरे पे विश्वास था मन्नै। कौन सा काम? हैं? कागज पे साइन कोनी करवाए तन्नै? साइन तो हो गए, पर या जमीन तेरे नाम पर नहीं। इसलिए ये देख सिंह, चुप है, तो चुप है, हाथ नीचे। मेरा विश्वास तोड़ दिया तन्नै आज। शौकी। विश्वास नहीं, चुप हो जाने क्या? राजेश आ गया? हाँ, कितना ले आया हूँ। घणा राजी ना होवे, या जमीन तेरे भी नाम कोनी। पढ़ के देख एक बार। हैं? हाँ। इसने भी घाल दे, इसका टाइम नहीं। देख ले। अरे ताऊ, तन्नै आई थोड़ी घणी शर्म? मेरे बाप नै मार के खेत में दाब्या था नी तन्नै? न्यू कह्या करै, दगा किसे का सगा कोनी होंदा। या जमीन तो मेरी पहले ही थी, फिर तन्नै करवा रखी थी धोखा में नाम है। के मिले तन्नै? कागज। बेटी तू? हाँ मैं चंपा, जिंदा हूँ मैं। मेरा बाप मरया था। के कहण लाग रही है चंपा तू? थम तो न्यू कहो थे अक वो तो एक्सीडेंट में मर गए। हाँ, एक्सीडेंट में मर गए थे। तो ये कित तै आगी बाबू या? आज तो सच बोल ले सिल्लू, डूब के मर जा। ताई, मेरा बाप मरया कोनी था, मारया था मेरे ताऊ नै। सुत्या है। सही मौका आज, आज कर दूं काम इसका। ई मान गयो ना, तैं ना देवै जमीन, तेरे तो देवते भी देंगे। हो लिया काम। के बोला था तैं? अक स्याणी, किमे कोनी बचा मेरे धोरै तो, सब किमे बर्बाद हो गया। तू खत्म आदमी सै। एक अपणा भाई नै मार के ना अर ढोंग कर रहा। शर्म आवै तेरे पर, मेरा आदमी कहंदी है नी, अक तू मेरा आदमी सै तू। बाबू, मन्नै तो तू भगवान मान्या था, देवता समझ के पूज्या करती, पर तन्नै के करया बाबू? एक इस जमीन के टुकड़े के मारी अपणा भाई मार दिया बाबू। फिर इसमें इसकी क्या गलती थी? या तो बाबू तेरी बेटी जिसी थी, अर वो ताऊ जिसनै मैं अपणा बाप मान्या करती, तन्नै बाद में बाबू कह्या करती, पहला उसनै। बेटी। ना बाबू, माफी के लायक नहीं है तू। मैं लालच में आंधा हो गया, मन्नै माफ कर दे। अर स्याणी, तू भी माफ कर दे। खबरदार, कोई माफी साफी कोनी। म्हारा नाम का तू मर गया अर विधवा रह लूंगी। पकड़ तेरे बांगड़े अर ये पकड़ तेरा संदूर, टिक्का, सब किमे। और बोल। देख्या बाबू, तेरे एक लालच के कारण पकड़ ले। अर ना तो या जमीन रही, अर ना मेरे धोरै मेरा बापू। जिस तरह इसके सर पै तै इसके बाप का साया खोस्या ना बापू, आज न्यूए मेरे सर पै तै तन्नै खुद अपना साया ठा दिया। या जमीन बाबू दो घरां का नाश करगी और सारे गांव में बदनामी। इब ठा के नाच ले जमीन नै। शीलो, तन्नै ये तो माफ कर दें, लेकिन कानून तन्नै कदे माफ कोनी करै। तू दोषी है, तन्नै सजा मिलेगी और साथ में मिलेगी इसनै, जो चंपा कहणे तै इसे गेली हो गया और इसने दो मर्डर कर दिए। अर चंपा, इसमें मेरा के कसूर था? तन्नै सिर्फ अपना बदला लेण खातर। अर चिंटू, जेपी तन्नै मारा। हैं? सजा कानून देगा। अरे के कहो था? मन्नै इतना विश्वास करया तेरे पे, मेरे दोस्त मार दिए तन्नै। अरे सिल्ली, यो सच्चाई पे ल्याण खातर राजेश और म्हारा एक प्लान था। और एक बात और सुन ले, कसूर इसका भी है। हाँ साहब। इसने इसका सहारा लिया, इसने यो अपराध करया, तन्नै उस टाइम रोक्या कोनी, तन्नै बेरा नी बेरा था के कर रहे हो? मानो इसनै सारा बेरा था साहब, सारा। अपना काम काढण खातर तन्नै मेरा यूज करया। शौकी। मेरा के खोट था इसमें? तेरा कोई खोट कोनी था। अब मैं तेरे ते सच्चा प्यार करूं, लेकिन इस ताऊ ने भी बेरा पटना चाहिए। मेरा सब कुछ छीन लिया इसने। अरे मारो ताऊ, इसा सच्चा प्यार। स्वार्थ था चंपा, यो तेरा स्वार्थ। चंपा। बस दूर रे। बाप के कर्मा की मैं गलती मांगू। अच्छा, गलती माने? ल्या दे नी मेरे बाप ने उल्टा, ल्या देगी? वो तो भगवान का शुक्र है, मैं बची। मारना तो मन्ने भी चाहवै था यो। चंपा के जमीन की भूखी है, या तो अपने बाबू कातिल तक पहुंचना चाहवै थी। इसने जमीन कोनी चाहिए, जमीन थारी है, थम रखो। हाँ, के करना मन्ने जमीन का? लेकिन भाई साहब, तरीका तो गलत है इसका। तरीका गलत तो सजा सब ने मिलेगी। हमने यो कोनी बेरा था कि या अपने बापू का बदला लेने के चक्कर में दो का मर्डर करवाओगी। राजेश, इन तीनों ने ठा के भीतर गेर दे। चलो। मैं भी बोल रहा ना, बोल रहा कि मैं क्या करूं, इसतै अच्छी तो मौत आ जाए तो ठीक सै। मौत कोनी। कानून देगा तन्ने, मौत देगा कि तेरा मजबूर रखेगा। चल भाई। साहब, बेशक जेल में हो जाओ, फिलहाल कालजे में बहुत ठंडक मिली। मेरा बदला पूरा हो गया। मन्ने माफ कर दिए। ताऊ, कोई माफी कोनी मिले, जाके सजा काट। चल। इधर आ, तीनों ने। आप भी चलो। छुप्या नहीं करती। ठीक है बेटा। आज न्याय होया है, हर बंदा यह कही थी कि तुम चलो, वो न्याय के साथ। थारा जो ताऊ था, उसने न्याय कोनी चाहिए था? अरे इन खातर ये हम हाथ जोड़ के माफी मांगा कि मैं गलती होगी तो। ना बेटा। मेरा भाई इस सिस्टम में शामिल होया, इस पर्दाफाश करण खातर यो, इसने जो थारे के अन्याय करया, उसकी मैं माफी मांगूंगा हाथ जोड़ के, लेकिन हमने सच्चाई तक पहुंचना था। बेटा, तेरा बहुत बड़ा स्यान है, म्हारे आगे भी ना थी ये बात है, हम ना आंदे तो म्हारे तै 100-100 कोस दूर थी, हमने नू नी बेरा था क्यूकर मरया, क्यूकर दबाया। अब चाची, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, अगर मेरे भाई तै इस पूरे ड्रामा में कोई गलती होगी हो, तो उसकी तरफ तै मैं हाथ जोड़ के माफी मांगू, क्योंकि हमने सच्चाई तक पहुंचना था और थारी जमीन थारे धोरै, हमने कोनी चाहिए। ठीक है बेटा, मैं भी राजी हूँ। अक आज मेरे जेठ ने न्याय मिल गया। ठीक सै चाची। माँ। न्यू ना कर लाडो। माँ भी मैं, बाप भी मैं, सारे फर्ज मैं पूरे करूँ।